जय जोहार संगवारी हो, मोर न्यू ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। अभी मैं संगवारी हो सुबह के बेरा, तो मैं भरत हंव संगवारी हो अभी पानी, और एती बार मोर खाना बनत हे संगवारी हो, एती बर चावल चढ़ाए हंव, और एती संगवारी हो पालक दाल बनात हंव, तो पालक और दाल अभी पकात हंव। तो बने रहो मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, सब जन बहुत सुबह सुबह झाड़ू लगाथे, अउ मैं यहाँ 8 बजे लगाथंव अपन गली ला। आराम से उठथे। काबर के संगवारी हो, नीम पत्ती ह एकदम ज्यादा झरथे, सुबह झाड़ दे रबे नहीं, दोबारा फेर झाड़े पड़थे, एकर सेती मैं सुबह नहीं। अरे झूठ बोलथे संगवारी हो, यहाँ नीम पत्ती वीम पत्ती नहीं। अरे कितनी मैं बतात हंव, नीम पत्ती वाले बात नहीं है, ये नहीं, आराम से उठथे। ओकर सेती हरे बा नीम पत्ती, नीम पत्ती ह झड़थे तइसे कहाथे। झड़ही, झड़ही, झड़ही त सबो घर झड़ही संगवारी, हमरे घर थोड़े झड़ही है नी। कति वैती बर, तब इनकर घर तो घर बर बनत ना भाई। अब घर बनत ही नहीं, अब एती देख कचरा नीम पत्ती किसन तरह इकट्ठा हो गया। त भाई पेड़ झाड़े दे संगवारी हो, पेड़ बड़ी नहीं त पत्ता झड़थे, लेकिन अपन काम ला तो सुबह से उठ के ही करना चाहिए ना भाई, तो शरीर ह फुर्तीला रथे। लेकिन नहीं, आराम से उठना है ला। संगवारी हो, हमर आज वॉशिंग मशीन ला बाहर निकालबो। एला तो कम से कम बनवा देते जी। हाँ यार, सही में बहुत दिन हो गए जी। मन लइका के टाइम नहीं मिल पात यार, रविवार होथे ना, तन कहीं कहीं जाना ना हो जाथे। दादू के गाड़ी से मैं बना नहीं पात, मोर बेटा ना देखथे यार, अच्छा नहीं लगे मोला सच में। ये रविवार को ना पूरा टाइमिंग निकालबो दादू के लिए, अउ बनवाबो। तो संगवारी हो, कितना दिन हो गए जी वॉशिंग मशीन ला बंद पड़े हमर? बाबूजी के काम होइस जुलाई में। ओखर बाद से नहीं चला। ओखर बाद से बंद है ना? हाँ, ओखर बाद हमन चालू च नहीं करे हन संगवारी हो। यहू ले जाए लगे, लेकिन काबर कि ये वाले नहीं, ये वाले यहाँ घूमत नहीं है, ये वाले कपड़ा सुखाए वाले रहते हैं। ड्रायर है। ये ले जाए लगी। और देखा रही ला, नया बनवाए लगी। मैं कहाँ लेके हूँ अकेला? अरे तोला ले जाए नहीं कहा तुम्हें। तो संगवारी हो देख लो, हमर बीवी ह कितना पहलवान है भाई, अकेला उठा लिस ओ। किसान के बेटी संगवारी हो, किसान। अभी हम देख लो हमर घर दादू कितना मोबाइल में व्यस्त रहते हैं। इसलिए बोलथे कि बीवी मांगो तो किसान के बेटी ला मांगो, है नी? पावर रहथे संगवारी उनकर मन के हाथ में, है नी जी? सही बोलत नहीं? पतली समझ के कभी लड़बे मत। और मोटी समझ के कभी डरबे मत। एक नंबर बात। अभी धोबे ला? एला तो हूँ, का बोलथे? तो कैसे धोबे जी? पहले इसने धो लेना। ते यह का लगाथस करंट में? तिहार बार आवत है, चिपक चुपका जावे, लफड़ा हो जी। हाँ? ओला ये इसने धो ना भाई, मशीन चालू करके। वो नल चला का देखिए। चालू है संगवारी हो, हमर गांव के नल ना। अब कौन बसदेवा आगे संगवारी हो, ये दे। बसदेवा आगे का भाई। संगी, ला के देते भाई, ये दे। महाराज आ। कौन गांव से हो महाराज? कौन गांव से हो? गाँव चौरंगा बछेरा इधर भाई। चौरंगा? हो, बछेरा, सिमगा, दामाखेड़ा। अच्छा, दामाखेड़ा सो? हो, अच्छा। साहेब कबीर के मेला लगथे। हाँ, हाँ। तुमन का कास्ट हो? हमन बसदेव महाराज, जय गंगान वाले। अच्छा, जय गंगान वाले हो। जय हो बहिनी लक्ष्मी। हाँ। चना वना खवा देबे, तिहार पावन आवत हे। हमन तो चना च नहीं बोन। हमन तो चना च नहीं बोन। कैसे जी? ये बहिनी भाई के हो? हाँ। हाँ, इतने से महाराज, अब कैसे करबो? खाते ना, वरना खुद हम खेती करी नहीं है। अब हम कुछ नहीं है महाराज हमार। अधेरा वाले हरन हमन, घर बड़े है हमार, लेकिन अंदर से पूरा समझ जाते हैं। ठीक है नहीं? कोई बात नहीं। हाँ, आशीर्वाद देते रहो। आशीर्वाद वचन। हाँ, हाँ, ठीक। खेते तो नहीं जात होबे तहन? नहीं जाए, नहीं जाए। तब वो बेच खान नहीं आए ना, हम लोग खेती किसानी भी तो करेंगे। बहिनी, ये तरफ तो कंसार में चढ़ा दे, देख ना, खुद देख हम लोग। वो डान चढ़ाहू महाराज, हमन बिजी वाले आदमी हरन। हाँ। हमन, वो भी काम नहीं हाँ। चल रहा है, बंद हो गया। वो डान चढ़ाहू ना? हाँ। हाँ, वो डान चढ़ाहू महाराज। संगवारी हो, ये दे, एक नंबर चक ले दिखत हे जी, ये दे, चक ले दिखत हे, तो हाथ हो गए, हम का दोगे? अरे संगवारी। पाइप के हरे, हरे, हरे। कौन सा निरमा डालत हस? सर्फ एक्सेल। सर्फ एक्सेल में धोना चाहिए संगवारी हो, नहीं तो ना लोकल निरमा से धोहू ना तो पूरा बिगड़ जाथे, है ना जी? इसलिए ना कभी भी वॉशिंग मशीन की यूज करो, नहीं तो सर्फ एक्सेल से ही यूज करना। मोबाइल किधर रखो बेटा? संगवारी हो, अभी 27,000 के मोर मोबाइल ला नहीं, दादू हा वॉशिंग मशीन में डाल दे रहतिस, है ना जी? हाँ। संगवारी हो, होली त्योहार पास में आवत हे अउ हमर घर होली त्योहार नहीं संगवारी हो, हमर ना परिवार खतम हो बोले बिलासपुर में। अच्छा। तो आज ओखर दसगात रहे। ओखर लिए वही वजह से मतलब कुछ भी घर के चादर वादर धोना है और भगवान मन में गंगा जल छिड़कना है। तो हमर घर संगवारी हो, देख, कंबल धोवाए नहीं रहिस बहुत दिन से, तो वही ला धोवत हे यार। है नहीं एकदम, है नहीं संगवारी, है नहीं संगवारी, एकदम चतुरा बाई है। वहू काम निपट गे अउ तिहार भी आवत हे, तो तिहार में भी थोड़ा से साफ सफाई करना रहथे, है नहीं जी? तो यहू साफ सफाई हो गे। कैसे फूट गए? संगवारी हो, वॉशिंग मशीन बंद रहिस नहीं, तो चूहा कतरे हे कि का कुतरे हे, पूरा यह हो गे। देख, कच्चा कच्चा यह मत करबे। तो संगवारी हो, दिखा जी, ओखर पाइप ला दिखा ना। ये दे। ये तो संगवारी हो, आप मैं दिखात हूँ। ये दे, यहाँ से फूट गे हे। अब अंदर डाहन घलो पानी पूरे निकलत हे, आप देख लो। का हो गे? नहीं चलते, इससे नहीं। वाह, हाड़ा तो एकदम पोंदा हो गे जी। वाह। नहीं चलो। हाथ अलग रख, हाथ अभी कभी बहुत दिन में करत हे, करंट वरंट कुछ भी होता। नहीं घुमात हे। पानी के में काला घूमी। गेहूं लग रहा है, गेहूं। भाई के चल, करंट वरंट मार दे, चल हटा। चल, मोला नहान दे भैया, मोला काम में जाना है। बंद करना। संगवारी हो, हमर वॉशिंग मशीन बिगड़ गे, काबर कि बहुत दिन से बंद रहिस, ओखर वजह से। तो इतनी बार देख लो, अनवित के मम्मी हा बेचारी हा कुटेला म कुटेलत हे भाई, ये दे, ये दे। इसलिए बोलथे संगवारी हो, लव मैरिज नहीं करना चाहिए, अरेंज मैरिज करना चाहिए। कैसे जी? कैसे जी संगवारी? अरेंज मैरिज करे हस ना? वही तो बतात हों जी, लव मैरिज नहीं करना चाहिए, अरेंज मैरिज करना चाहिए। ऐसे करके अरेंज मैरिज करू संगवारी हो, त ऐसने मेहनती बाई पाहू, अउ लव मैरिज करू नहीं, त ये कुटेला जो धरे नहीं बाई हा, एखर जगह में तुमन खुद रहू। ये भागे। ये समझ नहीं पाते संगवारी हो, मैं का बोलना चाहत हूँ। मैं ये बोलना चाहत हूँ, अगर तुमन हा, बात ला सुन ध्यान से, अगर तुमन हा लव मैरिज करतो, त जैसे बाई हा कुटेलत नहीं, ओकर बाई ना कुटेल के, ये जो ब्लैंकेट है ना, ओला तुमन कुटेलतो, समझ गयो? ये है ना, 13 तेल की। हाँ, अबे बात सही बात।